मेरा जागरण था 4 महीने पहले, आपने सुना होगा यूट्यूब पर, पाली जिला, सोजत तहसील, रायपुर के पास में गांव है लीलांबा। देखा सुना होगा यूट्यूब पर। महिपाल सिंह जी राठौड़ को धन्यवाद देता हूं। मेरे कहने से, जैन साहब, मेरे कहने से 111 बीघा जमीन गौ माता के भेंट चढ़ा दी, 111 बीघा। पहली मुलाकात थी मेरी उनसे, पहली मुलाकात, मात्र 5 मिनट गोडा रे कने जार बैठ्यो। मैं कियो, गायां रे जमी कोनी। बोले, कत्ती चाहिए? मैं कियो, 10-15 बीघा। इत्ती मांगां पछे, हाँ, टिनत कराए गए। ये खाली 15 बीघा? मैं कियो, घणी। बंदे का जिगर देखिएगा सरपंच साहब का, 111 बीघा और 5 बिस्वा हाईवे री जमीन, जिरी कीमत है 11 करोड़ रुपया। 11 करोड़ की जमीन इस पराये गांव के टाबर के कहने से दान दे दी उन्होंने। कितनी बड़ी बात है, 111 बीघा जमीन दान में देणी। अठे 10 पूळा देवे जो गांव में 3 दिन हथाळी पटके, रात तो 10 पूळा दे दिया गौशाला में। 10 पूळा देर कईं ताजमहल दे दियो? 10 पूळा में उदई कित्ती अठंता? नीचूं हगळा ई उदई हूं खायोड़ा। थारा आळी कोनी जीमिया जणे गौशाला में टेक दिया। मैं जाणूं थने। लखणा रा बोदा, मैं जाणूं, थारी भैंस कोनी खाया जणे दिया गौशाला में। बाकी देवण आळो काल देतो। रात तो कूतर दे दी छह खारी, कूतर पड़गी काळी, मैं रहेगी बरसात, जको ए खाई कोनी आनंद नाके। हूं जाणूं। मने ध्यान है, रात 20 रुपया झोली में नाख दिया, टेप हूं चेप्योड़ा कठी हालिया कोनी, गौशाला में नाखिया, अंधारा, मने ठा है। नेकण आळो तो पीरूं नेकतो देखा। जको घणी फेंकां मेले ना, हम इन्होंने वो की खोटाई करी है। बाकी दान देवण आळो कदी हथाळी कोनी पटके 12,000 बाजार में, कि रात मैं 11,000 दिया। वो तो कहवे कि मैं कमाया और सांवरिया रे लेखे लगाया। जणे महात्मा लोगों ने कहा, इण कलयुग में गौ माता भगवान कहीजे, दिन उगता ही पहली गौ रो नाम ले लीजे। जो कोई देवे गौ माता रो दान, बारा पाप सारा झड़, दान देवे जका रा पाप झड़्या करे। मैं आपके बीच में खड़ा हूं। आज से ठीक 2 महीने पहले जब मेरा एक्सीडेंट हुआ था, आपने देखा होगा, पूरी गाड़ी खत्म हो गई थी। हम छह आदमी थे गाड़ी में, छहों के खरोंच नहीं आई। सब गौ माता, जिंदा साहब, तेजाजी महाराज जी, विष्णु भगवान जी, जम्भेश्वर भगवान की कृपा है। खरोंच नहीं आई, गाड़ी पूरी खत्म, लेकिन अंदर छह जणा थे। बाल आगो पाछो कोनी वियो और जार बठूं जागरण करी हिंगोला गांव में, और उस दिन राशि आई थी 1 करोड़ 29 लाख रुपए। ये सब सांवरिया की कृपा है। हमने तो उसको सौंप दिया, मारे तो थूं, ए तारे तो थूं, यार मारे जणे मिनखां रे पीछे मारजिए, एन राखे जणे गौशाला में राखजिए। बस मेरा एक ही उद्देश्य है, ना तो कोई एमएलए बनना, ना कोई एमपी बनना, ना कोई मैं नायक हूँ, ना मैं कोई खलनायक हूँ, ना मैं कोई विधायक हूँ, मैं सिर्फ एक नालायक हूँ जो रुपया कढाऊँ रात रा। बोले गौ माता की। हाँ, रक्षक वीर तेजाजी महाराज गायां वास्ते आपरा प्राण न्यौछावर करया। और तेजाजी महाराज जिण समय विक्रमी संवत 1130 में जन्म लियो और विक्रमी संवत 1160 में आपरा प्राण बलिदान दे दिया गौ माता री रक्षा करता हुआ कालिया नाग ने। अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरो गांव, विक्रमी संवत 1160, 29 जनवरी सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार शुक्रवार, आसू जी देवासी री मौजूदगी सुरसुरा गांव में दोपहर री 2 बजे तेजाजी महाराज कालिया नाग ने बम्बी बारे बुलार आपरा वचन माथे प्राण दे दिया। तेजाजी को जन्म वियो विक्रमी संवत 1130, 28 अगस्त सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार हो गुरुवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, बोईतराव जी रा दादाजी हा, बोईतराव जी रा पिताजी हा थीराव जी, थीराव जी रा पिताजी हा कुंडलराव जी, कुंडलराव जी रा पिताजी हा सुंडलराव जी और सुंडलराव जी रा पिताजी हा पीपलदेव जी। सातवीं पीढ़ी में जलम्या तेजाजी, जिने कहता तेजपाल जी। तेजाजी रे चार भाई हा, गुणजी, नगजी, महेश जी, रूप जी और पांचवा भाई हा तेजाजी, दो बेनां ही राजल और बूंगरी। राजल बाई अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाराम जी, जोरजी रा बेटा जोगाराम जी रे लारे परणेवड़ी। एक बेन थी बूंगरी जो तेजाजी महाराज की, बीकी शादी कोनी वियोड़ी, बे गायां चरावता गांव में। तो जिण समय तेजाजी महाराज रा बलिदान का समाचार लीलन घोड़ी लेर खरनाल आई, उण समय तेजाजी महाराज री बहन लीलन ने पूछ्यो, मारो भाई कठे, थारी पीठ खाली क्यों है? उण समय लीलन घोड़ी असारो करियो के तेजाजी महाराज काम आ गया। उण समय बाई बूंगरी खरनाल सूं 1 किलोमीटर बारे नागौर की रोड माथे जीमणा हाथ में एक तळाव है, तळाव री पाळ माथे गायां ने पाणी पावण आयोड़ा, दोपहर रो टाइम हो और धरती माता ने अरदास करी, माँ, ए माँ, आज मेरो भाई मेरे घरे नी आवे, मैं कुणा रे राखी बांधूला, आप मने आपरी गोदी में लेओ। उण जगह केवे एक बार नाडी री पाळ फाटी और बूंगरी माता जमीन में उतर गई। उण बाई रे कने, बूंगरी बाई रे कने नायकां री बच्ची जकी गायां चराती। बा बाई मन में विचार करियो, मैं कांई जवाब लेर जाऊंला के बाईसा कठे? रावळो हो, दो आगला 40 गांवां रा धणी हा बोईतराव जी। तो बा नायकां री बच्ची बूंगरी माता रे हाथे जमीन में, ई धरती माथे पहली बहन वी जकी भाई रे लारे सती वी, बूंगरी माता। भाई रे लारे सती होने वाली थी बूंगरी माता, तेजाजी लारे सती हुई। धणी लारे लुगाई सो सती वे, बेटा लारे माँ सती वे, लेकिन भाई लारे बहन आज तक हिंदुस्तान में नहीं, पूरी दुनिया में सती कोनी हुई, एकमात्र हुई बूंगरी माता। आज भी तळाव माथे माताजी रो मंदिर है, बूंगरी माता रो। और तेजाजी महाराज री घोड़ी गांव खरनाल में आई, माँ पूछ्यो, तेजाजी महाराज री माँ रो नाम तो रामकुंवारी देवी। बोले, मेरा बेटे, तेजाजी महाराज क्यों नहीं आया? बोले, तेजाजी महाराज गाय री रक्षा करता हुआ काम आ गया। उण जगह समाचार दे लीलण घोड़ी खरनाल सूं पालड़ी की रोड माथे 1 किलोमीटर बारे तळाव री पाळ माथे खड़ी खड़ी लीलण घोड़ी आपरा प्राण छोड़ दिया। ई दुनिया में पहली स्वामी भक्त घोड़ी हुई लीलण, तो तेजाजी महाराज रा समाचार खरनाल में देर नाडी री पाळ माथे जार आपरा प्राण छोड़िया। तीन। और चौथा प्राण छोड़िया तेजाजी महाराज की धर्मपत्नी पेमल। सुरसुरा गांव में तेजाजी महाराज ने गोदी में लिया, सूर्य भगवान सूं अरदास करी और सूर्य भगवान तेजाजी महाराज की धर्मपत्नी पेमल ने अग्नि दीवी और तेजाजी महाराज विक्रमी संवत 1160, 29 जनवरी सन 1103, भादवा री चांदनी दशम, वार शुक्रवार, दोपहर री 2 बजे तेजाजी महाराज बलिदान करता हुआ, गौ रक्षा करता हुआ आपरा प्राण न्योछावर कर दिया। चार जणा तेजाजी लारे आपरा प्राण छोड़िया। 30 साल की उम्र थी तेजाजी महाराज री और 30 साल में नाम अमर कर लियो। आज हूँ 918 साल पहले की बात है, 918 साल, 19वीं लागी। तो उण समय सती पेमल माता आपरा पीयर में ही, पनेर में तेजाजी महाराज रे ससुरा को नाम तो रायमल जी मूथा, जिरी जात थी झांझर। तेजाजी महाराज की सासू को नाम तो बोदलदे, जाति की कालाई, धोलन जी सोढी की बेटी। तो तेजाजी महाराज री पत्नी ने, पेमल ने, आसूजी देवासी स्यापो लेर पनेर गया। सुरसुरा पनेर के बीच में छेती है 9-11 किलोमीटर की। स्यापो लेर गया और आपरी पत्नी पेमल ने तेजाजी महाराज कह्यो के स्यापो ले जार म्हारी पत्नी पेमल ने दे दीजो, पेमल पूछेला के स्यापा रो धणी कठे। उण समय थाने एक बात बोलणी है कि गाय री रक्षा करता हुआ काम आ गया। तो बा पत्नी पेमल स्यापो लियो हाथ में और बठूं दौड़ी दौड़ी आवे, आपरी माँ ने नहीं बतलावे और तेजाजी महाराज रे कने आवे 11 किलोमीटर, आपरी गोदी में लेवे, सूर्य भगवान रो अरदास करे, बठूं बाने अग्नि मिले और तेजाजी महाराज और तेजाजी महाराज की धर्मपत्नी दोनों सती। उण समय जी जादड़ा ऑन ड्यूटी हैं, आप बीजासर के रहने वाले हैं, नागौर जिला आपका, खींवसर तहसील है और अभी कुपवाड़ा जम्मू कश्मीर में आप ऑन ड्यूटी हैं। जोरदार तालियां, जहां सबसे ज्यादा बर्फबारी होती है वहां पर खड़े हैं आप भगवान राम जी जाजड़ा। बीजासर खींवसर के रहने वाले हैं, ऑन ड्यूटी है। फौजी साहब जय हिंद आपको, सैल्यूट फॉर you. फौजी साहब मैं दिल से सलाम करता हूं आपको, भारतीय सेना को सलाम करता हूं। I very proud of you, my Indian Army, I salute for my Indian soldiers. आपके चरणों में मेरा प्रणाम, भारतीय सेना को मेरा प्रणाम। जय हिंद, वंदे मातरम, इंकलाब जिंदाबाद। आप हमेशा भगवान की कृपा से खुश रहें, तंदुरुस्त रहें, स्वस्थ रहें, निरोग रहें। बहुत बहुत धन्यवाद फौजी। विचार करे मेरो बाप भजन गावे, मेरे माँ नहीं, मेरो भाई नहीं, कुण म्हारे चूंदड़ी लावेलो, कुण म्हारे भात भरेलो, औरां के तो भात आसी। हिद भी रिया हो, ठाडी रात है, हैं? ठंडी रात, हाँ, जाओ कठे? गाड़ी में जाओ, हियां ठोकी जाओ, हियां मर जाओ रात में। हाँ, रात रा हियां मर जाओ। दूजो गाड़ी में डबल ही आवे, बूढ़ा आदमी है। गणमंगरो नेड़ो ही है, पण मैं तो नहीं कहूँ जाओ थे। जावो तो बरजूं नहीं रे, बैठो तो या ठोड़। हंसा ने सरवर घणा, सरवर हंसी करोड़। नानी बाई खड़ी आंख्यां में आंसू नाखे। एक भजन और गाऊं मेरी माता बहनों के लिए, सभी नाचेंगे। जिनको जल्दी थी वो घर चले गए, अब वही लोग बैठे हैं, वही सज्जन बैठे हैं जिनको भगवान पर खरा भरोसा है कि मेरी गाड़ी तो सांवरियो ही पार करे। और ज्यों करे साहब, विश्वास होना चाहिए। भगवान ने कहा, तू मुझे का ढूंढत फिरे, मैं हूँ तेरे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास तो आज भी मैं हूँ तेरे पास में। भगवान अपने बीच में है, तब हम 2:30 बजे यहाँ बैठे हैं। भगवान नहीं होता तो कोनी बैठ सकता। भगवान की बहुत बड़ी तरंगां आपां जुड़ चुकी है, भगवान जाग रिया है। नानी बाई भगवान सूं अरदास करे, तो उण समय डाळ माथे एक पक्षी, जिने मारवाड़ी में केवां सुओ, तोतो, वो सुओ नानी बाई ने पूछने लागो, ए नानी, तू आज ई टेम रा पाणी रो घड़ो लेर सरवर की तीरां क्यों आई है? ई टेम रा पाणी रो घड़ो लेर सरवर की तीर क्यों आई? कांई कोनी, लाइट है जकी घणी। लाइट वाले भाई साहब, हेलो, बहुत स्पीड है लाइट वाला की। कोई कोनी हुई जावे, देखो लाइट है, मिनख ही हुई जावे गेल बेतड़ो। हाँ, कोई दिक्कत नहीं, लाइट है। हाँ, थोड़ा आगे ही रहो थे। एक ने हाथ घालण दो, आगे रहो, नेड़े नेड़े हिरको के धरमेलो करियोड़ो, आगे रहो। बांधे राखी अबार, चोटी वेड़ी माथा मूं ऊंची ने। के तो फूटी हथाली मूं, के फूटी पगताली मूं। हाँ। वो कोई की हाँ कोनी राखे हो। जानकार है वो ही हाथ लगाओ आप। क्यों धरती में तो दो एड़ी चीज है जकी में मिलावट नहीं कर सके कोई भी, वैज्ञानिक भी मिलावट नहीं कर सके। दो चीज एड़ी है, एक तो अग्नि रे करंट, आवे जेड़ो ही पावे, सीधो बिजली घर मूं आवे, एन धकला ने हुकावे। कोई मिलावट नहीं है बीच में। आ कोनी दो तीन अंगूठिया घाल दिया जो कोई अंग्रेजी छा ढोळ दी माथे। जेड़ो बिजली घर मूं लाओ, बेड़ो ही धकला ने पाओ। मुंडो धोळो फट वियोड़ो, कोलगेट चोपड़ियोड़ो वेजियो। हाँ, गोडा में चांदी निकलियोड़ी।